प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोहना भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। होई न दृढ़ अनुराग। गिरिजा संत समागम, सम न लाभ कछु आन। बिनु हरि कृपा न होई सो, गावही वेद पुराण। गावही वेद पुराण। लखन सिया रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो मोर वीडियो देखनहा मोर भाई बहिनी मन ल मैं चंद्रेश साहू, मोर मानस परिवार, मानस सरोवर मानस मंडली के तरफ से सादर चरण छू के प्रणाम जात हे भैया। स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आओ पार ब्रह्म परमेश्वर सच्चिदानंद भगवान श्री राघव प्रभु श्री रामचंद्र जी के बहुत सुंदर आशीर्वाद से आप मन के लिए बहुत ही प्यारा सा सुंदर सा जीवन ला सीख देने वाला एक ऐसे भजन लाए हंव संगवारी हो। ये भजन ला सुन करके आप मन के मन जौन हे मुग्ध हो जाही। वाकई में जौन हे हमर जीवन के जौन हे सार हे भजन में बताए के कोशिश करे हंव संगवारी हो। मैं अपन यूट्यूब चैनल में बहुत सुंदर सुंदर भक्ति भजन यूट्यूब वीडियो डालत रहिथंव संगवारी हो, तो मोर वीडियो ला सब्सक्राइब करे करो, चैनल ला सब्सक्राइब कर दे करो, वीडियो लाइक कर दे करो, अउ हो सके तो शेयर बहुत करे करो, ताकि जौन हे सुंदर हमर वीडियो ला जौन हे बहुत लोगन तक जौन हे पहुँचे जा सके अउ चले। तो संगवारी हो, आज सुंदर भजन कीर्तन ला प्रारंभ करथन। आओ, कोई भी कार्यक्रम प्रारंभ करे से पूर्व अपन इष्ट देवता के सुंदर भक्ति भजन करथन। आओ, प्रभु श्री रामचंद्र जी के बहुत सुंदर भजन के साथ आज के कार्यक्रम के प्रारंभ। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र की जय। ला, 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 ला। ला, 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 ला। कभू सत्संग म जाके भजन गाए कर, कभू सत्संग म जाके भजन गाए कर, कभू हरि भजन म मन लगाए कर, नइ तो पड़ही भुगतना मोरे भाई रे। नइ तो परही भुगतना संगवारी रे। संगवारी हो, एक काया मिले हे, तेला फोकट नइ गंवाना हे। संगवारी हो, सुंदर भगवान के भक्ति मन ला लगाना हे। हमला सत्संग में जाना चाहिए, अउ हरि के भजन में मन ला लगाना चाहिए। आओ सुनथन भगवान के सुंदर से अमृतमय भजन ला। प्रेम से बोल श्री रामचंद्र भगवान की। सत्संग म जाके भजन गाए कर, कभू हरि भजन म मन लगाए कर, नइ तो परही भुगतना मोर भाई रे, नइ तो परही भुगतना संगवारी रे। कभू सत्संग म जाके भजन गाए कर, कभू हरि भजन म मन लगाए कर, नइ तो परही भुगतना मोर भाई रे, नइ तो परही भुगतना मोर भाई रे। बिना राम नाम संगी जिनगी हे बेकार गा, प्रभु नाम गाले भैया जिनगी हे उधार गा। बिना राम नाम संगी जिनगी हे बेकार गा, प्रभु नाम गाले गा भैया जिनगी हे उधार गा। हरि नाम गाले गा भैया जिनगी हे उधार गा। कभू सत्संग म जाके भजन गाए कर, कभू हरि भजन म मन लगाए कर, नइ तो परही भुगतना मोर भाई रे, नइ तो परही भुगतना मोर भाई रे। जय हो। राम भजन ला गा के तैं तर जाबे रे, बिरथा ये जिनगी हे भैया पाछू पछताबे रे। राम भजन ला गा के तैं तर जाबे रे, बिरथा ये जिनगी हे संगी पाछू पछताबे रे, बिरथा ये जिनगी हे भैया पाछू पछताबे रे। कभू सत्संग म जाके भजन गाए कर, कभू हरि भजन म मन लगाए कर, नइ तो परही भुगतना मोर भाई रे, नइ तो परही भुगतना संगवारी रे, नइ तो परही भुगतना मोर भाई रे, नइ तो परही भुगतना संगवारी रे। नइ तो परही भुगतना मोर भाई रे। त संगवारी हो, ये रहिस हमर भजन। हमर भजन आप ला कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा। आओ हमर व्याख्याकार भैया से सुनथन भगवान के सुंदर पावन अमृतमय कथा ला। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। राम नाम मणि दीप धरो, जीह दे हरि द्वार। तुलसी भीतर बाहिरो, जो चाहसि उजियार, जो चाहसि उजियार। राम नाम के लेत ही, सकल पाप कटि जाय। जैसे रवि के उदय से अंधकार मिट जाय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारि। जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जब समस्त हमर वीडियो देखइया मोर भाई बहिनी, लइका सियान, दाई दीदी, सब झन के सादर चरण कमल म सीजी चंदू मानस परिवार, मानसरोवर मानस मंडली के तरफ से सादर चरण छू के प्रणाम जात हे दीदी हो, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव सच्चिदानंद राघव भगवान श्री रामचंद्र जी के बहुत सुंदर अनुकंपा होहे कि भगवान के आज सुंदर भक्ति भजन लगाए के सौभाग्य मिले हे। काबर? जाकर कृपा राम की होई, अउ ताकर कृपा करही सब कोई। जभे भगवान के जोन हे कृपा होथे, तभे ओखर भक्ति भजन लगाए के सुंदर सौभाग्य मिलथे। हमन बहुत बड़े सौभाग्यशाली जीव हरन कि सुंदर आज भगवान के भजन लगात हन, सुनत हन। आव, भगवान के सुंदर कथा ला, भजन ला आप मन के बीच में सुनाए के प्रयास करबो। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे सुंदर चौपाई में जे लिखे हे, ला पढ़ के आप मन के बीच में बताए के प्रयास करबो। हमन तो कोई ज्यादा बड़े पढ़े लिखे नो हन भैया, लेकिन आप मन के बीच में जरूर सुनाए के प्रयास करबो। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। कहहु तात अस मोर प्रणाम, सब प्रकार प्रभु पूरन काम। दीन दयाल बिरद संभारी, अउ हरहु नाथ मम संकट भारी। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे भैया, सुंदर चौपाई में लिखे हे। अउ का लिखे हे, आप मन ला बताए के प्रयास करत हंव। कहेहु तात अस मोर प्रणाम, सब प्रकार प्रभु पूरन काम। ओ समय जोन हे भैया, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे सुंदर चौपाई के माध्यम से बतात हे कि हे तात, हे प्रभु, मोर प्रणाम हे आपला, अउ आपसे निवेदन हे, हे प्रभु, आप जउन हे सब प्रकार के जउन कार्य ल जउन करने वाला हस। कहेहु तात अस मोर प्रणाम, तात कहिथे, हे भगवान, हे प्रभु, आपला मोर सादर प्रणाम हे। अउ बोलत हे, सब प्रकार प्रभु पूरन काम, आप सब कार्य करने वाला हो, सर्वश्रेष्ठ आप सब कार्य करने वाला हो, पार ब्रह्म परमेश्वर हो। दीन दयाल बिरदु संभारी, आपको जो है, आप ला जौन है कोई भी प्रकार से कामना नहीं है, तथा जौन है दीन दुखी पर जौन है आप दया करने वाला हो प्रभु। हरहु नाथ मम संकट भारी। हे प्रभु, हे नाथ, आप मोर संकट ल हरव प्रभु। आप जतना भी मोर संकट हे, हे दीनदयाल, आप सर्व कष्ट दूर करता स्वामी हरव। अउ आप जौन हे मोर सब प्रकार के जौन हे कष्ट ल हर लव स्वामी। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। आप हर प्रकार के संकट ला हरने वाला हो प्रभु, मोर संकट ला आप हर लव नाथ। अउ हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता। रामचंद्र के चरित सुहाए, कलप कोटि लगि जहि न गाए। आपके कथा प्रभु, आपके हरि, आपके कथा के जौन हे कोई पार नहीं पा सके। हरि अनंत, आप हरि अनंत हव, आपके कथा भी अनंत हे प्रभु, और आपके कथा भी अनंत हे। कहहि सुनहि बहुविधि सब संत, संत लोग ला जौन हे बहुत प्रकार से सुनथे प्रभु। जौन हे रामचंद्र के सुंदर चरित्र जौन हे करोड़ों कल्पों के भी जौन हे, करोड़ों कल्प के समान जौन हे गाए नहीं जा सके, ऐसे आपके जौन हे कथा हे स्वामी। त आप मोर हर प्रकार के तकलीफ ल, कष्ट हरव, अउ आप जौन हे सर्व चीज के ज्ञाता हो प्रभु। ए प्रकार से सुंदर चौपाई बतात भैया। फिर आज सुंदर भजन के माध्यम से का होही, निजे चौपाई में श्रवण करबो। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। आज संगवारी हो, हमर व्याख्याकार भैया आप ला सुंदर कथा के माध्यम से बताइस कि हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि सब विधि सब संता। हरि के कथा जौन हे अनंत हे भैया, एखर महिमा के बखान नहीं कर जा सके। आव, वही भाव में एक बहुत ही प्यारा सा भजन हे। राम भजन ला संगी तैं तो गा ले न रे, हरि भजन ला भैया तैं हा गा ले न गा। काय तर जाही भैया तोर, ए संगी रे, काय तर जाही भैया तोर। आज संगवारी हो, सुनथन भगवान के बहुत सुंदर भजन। जय हो। राम भजन ला तैं गा ले न भैया गा, राम भजन ला तैं गा ले न संगी रे, काय तर जाही गा, ए भाई मोर चोला तर जाही गा। राम भजन मा बड़ शक्ति हे, राम भजन मा बड़ शक्ति हे रे, जिनगी बना ले गा। राम भजन ला तैं गा ले न संगी रे, राम भजन ला तैं गा ले न भाई रे, काय तर जाही गा, ए भैया मोर चोला तर जाही रे। जय हो। दो दिन के जिनगानी हे भैया मोर, राम भजन गुन गा ले रे। बड़ मुश्किल मा संगी पाई नर तन ला, मन ला लगा ले भैया हरि के भजन मा, मन ला लगा ले भैया हरि के भजन मा। देखत देखत संगी काया छूट जाही रे, देखत देखत संगी काया छूट जाही रे। काया गा ले रे, ए भाई मोर भजन ला गा ले रे। जय हो। पानी के बुलबुला अइसन हमर जिनगानी रे, दो दिन के माया सब झूठा हे कहानी रे। पानी के बुलबुला अइसन हमर जिनगानी रे, दो दिन के माया सब झूठा हे कहानी रे, दो दिन के माया सब झूठा हे कहानी रे। कोन जानी कब प्रभु मिल जाही तोला रे, कोन जानी कब प्रभु मिल जाही तोला रे। राम लगा ले रे, ए भाई मोर, प्रभु लगा ले गा। जय हो। भवसागर ले पार जाबे राम नाम गाले रे, प्रभु भजन म भाई मन ला लगा ले रे। जय हो। भवसागर ले पार जाबे राम नाम गाले रे, प्रभु भजन म भाई मन ला लगा ले रे, हरि भजन म भाई मन ला लगा ले रे। कोन जानी कब प्रभु मिल जाही तोला रे, कोन जानी कब प्रभु मिल जाही तोला रे। राम लगा ले रे, ए भाई मोर, प्रभु लगा ले रे। लगा ले रे, ए संगी मोर, प्रभु लगा ले रे। राम लगा ले गा, ए भैया मोर, काया तर जाही ना। राम लगा ले गा, ए भैया मोर, हरि लगा ले। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। त संगवारी हो, हमर दूसरा भजन आप ला कइसे लगिस, कमेंट करके बताहव। आव हमर व्याख्याकार भैया सुनथन सुंदर भगवान के अमृतमय कथा ला। एही मह रघुपति नाम उदारा, अति पावन पुराण श्रुति सारा। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जेहि जपत पुरारी। संगवारी हो, भगवान के जोन हे कथा जोन हे बड़ नीक लागथे। भगवान के भक्ति लगाए से, भगवान के भजन ल सुने से जोन हे एक चोला के जोन हे मुक्ति हो जाथे। अइसे बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे सुंदर बताए हे। आव चौपाई में सुंदर का बताए हे, ओला आप मन के सुनात हन। एही मह रघुपति नाम उदारा, अति पावन पुराण श्रुति सारा। श्री रामचरित मानस में जोन हे प्रभु श्री रामचंद्र जोन हे रघुनाथ जी के नाम में जोन हे उदार बताए गे हे भैया। अति पावन पुराण श्रुति सारा, जो अत्यंत जोन हे पवित्र हे, जोन हे वेद पुराण, जेन वेद पुराण के सार हे, मंगल कल्याण करने वाला हे, अउ अमंगल ला जोन हे हरने वाला हे। मंगल भवन अमंगल हारी, अउ उमा सहित जेहि जपत पुरारी। जेन जोन हे, जेला पार्वती जी सहित स्वयं भगवान शिव जोन हे सदा जपथे, अइसे जोन हे भगवान के कथा हे। कभी भी जिंदगी में भैया हमला शोक नहीं करना चाहिए, उदास नहीं होना चाहिए। काबर? होही सो जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावै साखा। अस कहि लगे जपन हरि नाम, गई सती जहाँ प्रभु सुख धाम। जो कुछ राम ने रच रखा है, अर्थात जेन भगवान ने जोन हे रच रखे हे, होई सोई जो राम रचि राखा, अउ को करि तर्क बढ़ावै साखा। ए दुनिया में वही होही जोन प्रभु श्री रामचंद्र जी जेन हे रच के रखे भैया। एला जोन हे विस्तार बढ़ाए, अर्थात एमा कोई भी तर्क वितर्क करे से कोई फायदा नहीं, कोई लाभ नहीं। अस कहि लगे जपन हरि नामा, अउ गई सती प्रभु सुख धामा। मन में ऐसे कर भगवान शिव हरि का नाम जपथे और सती माता जौन हे वहाँ सुख के धाम प्रभु राम हे, ऐसे कहते वहाँ से चले जाथे। तो भैया हो, कहे के मतलब वही हे कि भगवान के नाम जपे से जौन हे सब प्रकार के कष्ट जौन हे दूर हो चले जाथे, दूर हो जाथे। भगवान के नाम ला जपना चाहिए, भगवान की भक्ति मन ला लगाना चाहिए। ऐसे बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे सुंदर चौपाई में बताए भैया हो। आप ला हमर आज के नवधा रामायण भजन कीर्तन कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। हमर बोलब गावब बजावब में अनेक प्रकार के त्रुटि होइस होही, ओला क्षमा प्रदान करहव और सुंदर आशीर्वाद जरूर देहव। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव।